परम सौभाग्य के बात हे कि 22 जनवरी के रामलला के मूर्ति स्थापना वहां होइस, पर विगत 2 साल से आज कौशल्या माता के मूर्ति के स्थापना और 3 दिन के तीजा पोरा के तिहार ला समस्त छत्तीसगढ़ी भाई बहिनी मन सन मनाए के ताकत रखथे, तो राकेश तिवारी जैसे महान हस्ती रखथे। अइसन हस्ती बर एक बार जनमानस से चाहिए जोरदार ताली। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अउ ये बड़ खुशी के बात हे, ये तो 2 साल के प्रताप अउ मेहनत के बात हे कि यहाँ मुख्यमंत्री, विधायक, गृह मंत्री आहे। आप जैसे अयोध्या ला विश्व के कुंड हे, तो वहाँ बड़े बड़े हस्ती गिन। आज आप जैसे महान एक गांववासी, बस्ती, नगर पंचायत, पूरा छत्तीसगढ़ एक हो जाए, तो माता कौशल्या के ये गांव में एक दिन देख लेना, जब तक सूरज चांद रहेगा, चंदखुरी गांव का नाम रहेगा, नाम रहेगा, नाम रहेगा। चंदखुरी धाम की। अयोध्या धाम में विश्व के नेता, अभिनेता, साधु संत आइस। आज तो 2 साल के हमर, आज ये हमर प्रवासी कार्यक्रम हे। 2 साल में आज यहाँ तक पहुँचे हन। एक न एक दिन इन महान हस्ती मन के आशीर्वाद से जिहाँ राम करा प्रधानमंत्री पहुँच गे, तो राम ला पैदा करने वाले महतारी कर घलो आज नहीं तो कल प्रधानमंत्री जैसे हस्ती घलो आही, हस्ती घलो आही। काबर कि जब आप जैसे हस्ती हे, त ये चंदखुरी गांव में राम नाम के भक्ति हे, राम नाम के भक्ति हे। जय श्री राम। सभा में विराजमान मोर छत्तीसगढ़ के बेटी बेटा हो, एक बात याद रखना, नारी ही चिन्हारी हे और वो भारत के महतारी हे। पर ये नारी मन अपन आप ला खुद जगा लो कि तुंहर माध्यम से दू कुल में दिया जलथे, दू कुल में दिया जलथे। कइसे गढ़े विधाता गढ़ना, आज सगे बेटी खुद हो जथे, ससुराल जाए के बाद सगा पहुना, खुद सगा बेटी हो जथे, ससुराल जाए के बाद सगा पहुना। येला चरितार्थ मान लो। आप मन से मैं विनती करत हंव, आज हर नारी, मोर बहिनी, बेटी, महतारी मन ल निवेदन करत हंव कि आप अइसे खाव अन्न कि पच जाए, आप अइसे खाव अन्न कि पच जाए, अउ अइसे पहिनो कपड़ा मोर बेटी हो, देश और समाज को जच जाए, देश और समाज को जच। आज मोला खुशी लगथे कि महान हस्ती ला मैं बचपन में देखे रहेंव, दीदी प्रभा यादव ला, आज साक्षात दर्शन करेंव और दर्शन कराने वाला समस्त ग्रामवासी मोर गंगा गोदावरी मन के आशीर्वाद से मैं दर्शन कर लेंव। ये मोर लिए परम सौभाग्य के बात हे। अउ हमर लोक रंजनी परिवार सदा आपके चरण में माथ नवाही कि आप जियत मरत तक ले अपन संस्कार ला मत छोड़ना, और जे माता पिता आप ला जन्म दे हे, ओला एक लोटा पानी और एक मुठा खाना बर कभू मत तरसाना। एकर से बढ़ के हमर सनातन हिंदू धर्म में न तो होली हे, न तो दिवाली हे। काबर एक माँ बाप आज जन्म से लेकर 20-22 साल के उम्र में शादी करके आप ला भेज देथे ससुराल, तो आप अपन भौजी से, भाई से अपन ददा दाई ला अच्छा राखे के कामना करथो, अउ कथो, हमर दाई ददा ला कइसन एकदम तरसात हो, अपन भाई भौजी ल कथो। पर बेटी हो, एक कन आप भी देखो, जे माता पिता आप ला ससुराल भेजे हे, वहुंचो भी आपके माता पिता, सास और ससुर के रूप में विराजमान हे, वो भी माता पिता ला आप मत तरसाओ। ताकत नहीं हे कि तोर भाई बहू तोर माता पिता ल तरसा दे। एकर सेती संस्कार से चलो, संस्कार ही काम आही। काबर सनातन हमर धर्म हे, खून हमर गरम हे, एक ही नारा, एक ही काम, जय श्री राम, जय श्री राम, जय। ऐतिहासिक नगरी चंदखुरी के बेटी माई हो, आज कोई शासन बैठ जाए, दुराचारी से घर घर पुलिस नहीं लगे। हमर बेटी बहू मन ला घलो अपन पहिनावा ऊपर ध्यान देना चाहिए। आज केरल जाथन तो जान डरथन कि ये केरल के माई लोगन हे, उड़ीसा जाथन तो जान डरथन कि ये उड़ीसा के माई लोगन हे, तमिलनाडु जाथन तो जान डरथन ये तेलगिन हरे, इकर भाषा से पता लग जाथे। पर हमन देखा सीखी बाय लगे, चूम चाट के जाय लगे चक्कर में हमन अपन संस्कार ल बिगाड़ दे। हम कइसन कपड़ा पहिनबो, हम कइसन खाना खाबो, हम ताश खेलबो ते जुआ खेलबो, हम विमल गुटखा खाबो ते राजश्री खाबो, एला कोई दूसरा फैसला करथे, पर ओकर से नशा नाश के जड़ हे, शरीर हमर बिगड़थे। फैशन के चक्कर में हमर देश और समाज और हमर घर के संस्कार नहीं बिगड़ना चाहिए। आप मन ला चरण छू के प्रणाम करत हंव। ये मानव तन जिंदगी बार बार नहीं आए। संस्कार बचा लो, परमात्मा तुमन ला काकरो पैर परे के आवश्यकता नहीं दे। अपन माता गुरु पिता ही सार हे, बाकी सब बेकार हे। हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी और ये छत्तीसगढ़ के नाम अमर हे, अमर रही। और आने वाले दिन में एकर से भव्य आयोजन करे बर आदरणीय राकेश तिवारी जैसे, पुरुषोत्तम चंद्राकर जैसे, दानी राम वर्मा जैसे महान हस्ती ला तन मन धन से सहयोग करो और सनातन धर्म के रक्षा करो। एक ही नारा, एक ही काम, जय सिया राम, जय सिया राम। एक ही नारा, एक ही काम, जय श्री राम, जय श्री राम। समस्त गांववासी सदा भगवत प्रेम में सदा खुशी रहे, यही ईश्वर से मनोकामना करत हंव। आपके उज्जवल भविष्य के मनोकामना पूरा करत हंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। और कहीं भी जाओ, कहीं भी जाओ, एक बात याद रखना, एक बात याद रखना, ये देश के आजादी से लेकर आदरणीय अनंत राम बरछिहा गुरु जी जैसे महान हस्ती मन अपन तन मन धन ल न्यौछावर कर दिस, तैसे ये छत्तीसगढ़ी बोली भाखा के गीत गावत गावत हमर कई छत्तीसगढ़िया कलाकार मन अपन तन मन धन ल घलो न्यौछावर कर दिस। वो कलाकार मन बर एक बार जोरदार ताली हो जाए। अउ वो मन आप मन लग के, चाहे आप बॉम्बे जाओ, गुजरात जाओ, चाहे विदेश जाओ, अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा ला कभी मत छोड़ना, अपन माँ बाप ला कभी मत छोड़ना, अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा ला कभी मत छोड़ना, अपन संस्कार ला कभी मत छोड़ना। परमात्मा तुंहर साथ दिही। और हमला आओ, आओ, हमन जुर मिल के एक ठन आज संदेश देबो। का मोरी भाखा संगे मोरी भाखा संगे दया मया के सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन लाप रे। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन लाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के। ये माँ छइहां बमलाई देवी, बान बरत उरदैया के रा। ये माँ छइहां बमलाई देवी, बान बरत उरदैया के। देवता धामी राजीव लोचन, सोमनाथ जस भुइयां हे। ये माँ